अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। तलबाए अज़ीज़, इससे पहले वाले पीरियड में हमने पढ़ा था मखलूत ज़ुबान, जिसमें आपको बहुत सारी बातें पता चली। आपको पता चला कि मखलूत ज़ुबान किसे कहते हैं। मिली जुली ज़ुबान को मखलूत ज़ुबान कहते हैं, मिली जुली को मखलूत कहते हैं। तो उसमें हमने देखा था कि हिंदुस्तान एक ऐसी जगह है जहाँ पर कई ज़ुबान बोलने वाले लोग रहते हैं, कई बोलियाँ बोली जाती हैं। तो उन सब को अरबी है या फ़ारसी है या इंग्लिश के थोड़े अल्फाज हैं, इन सब को मिलाकर हम उसमें उर्दू एक ज़ुबान हम अपनी बना लिए हैं। अपनी सहूलत के हिसाब से हमने ज़ुबान में थोड़ी चेंजेस कर दी है। तो यही सब हमने पढ़ा था कि मखलूत ज़ुबान में मखलूत होना कोई ऐब नहीं है, बल्कि ये एक बहुत अच्छी बात है। ऐब नहीं है बल्कि एक बहुत अच्छी बात है। तो यही सब हमने पढ़ा था। आगे देखिए, इसके आगे हम शुरू करते हैं। इंसानी ख़याल की कोई ताह नहीं और ना उसके तनु और वुसात की कोई हद है। ज़ुबान कैसी ही वसी और भरपूर हो, ख़याल की गहराइयों और बारीकियों और नाजुक हुर्फ़ों को सेहत के साथ अदा करने में कासिर रहती है। इंसानी ख़याल की कोई ताह नहीं है, यानी कोई गहराई नहीं है। वो जितना सोचेगा उतना वो गहराइयों में डूबता चला जाएगा। तो ज़ुबान चाहे कितनी भी वसी क्यों ना हो, कितनी भी बड़ी फैली हुई क्यों ना हो, ख़याल की गहराइयों और बारीकियों और नाजुक हुर्फ़ों को सेहत के साथ अदा करने में कासिर रहती है। ज़ुबान चाहे कितनी ही वसी क्यों ना हो, सेहत के साथ अदा करने में कासिर रहती है। सेहत यानी बयान सेहत, मतलब सही बयान को सही अदा करना। और यही वजह है कि उनके अदा करने के लिए तरह तरह के जतन किए जाते हैं। मुतरादिफ अल्फाज ऐसे मौक़ों पर बहुत काम आते हैं। मुतरादिफ अल्फाज हमने पढ़ा है। मुतरादिफ अल्फाज मतलब हम माने अल्फाज, एक जैसे अल्फाज। मुतरादिफ अल्फाज सब हम माने नहीं होते। मुतरादिफ अल्फाज जो होते हैं वो तमाम के तमाम हम माने नहीं होते हैं। उनके मफ़हूम और इस्तेमाल में कुछ ना कुछ फ़र्क ज़रूर होता है। उनके मफ़हूम और इस्तेमाल करने के तरीके में कुछ ना कुछ फ़र्क होता है, थोड़ा बहुत। इसलिए अदाए मतालिब में उनकी अहमियत बढ़ जाती है। ख़ास कर शायरी के अगराज़ के लिए मुतरादिफ अल्फाज का कसरत से होना बहुत काम आता है। शायरी में मुतरादिफ अल्फाज बहुत ज़्यादा काम आते हैं। शायर उनके ज़रिए से लतीफ़ ख़याल और नाजुक से नाजुक जज्बात को अदा कर सकता है। लतीफ़ यानी जो लुत्फ़ दे सके। तो शायर इनके ज़रिए से, किनके ज़रिए से, मुतरादिफ अल्फाज के ज़रिए से एक अच्छी बात बता सकता है। अपने शेर को वो बहुत ज़्यादा शानदार और लुत्फ़ देने वाला बना सकता है। फिर उससे रदीफ़ व काफ़िए के लिए बहुत सहूलत हो जाती है। अदीब और शायर के लिए लफ्ज़ का इंतखाब बड़ी अहमियत और क़द्र व कीमत रखता है। एक अदीब और जो शायर होते हैं उनके लिए लफ्ज़ जो होते हैं बहुत ज़्यादा माने रखते हैं, बहुत क़द्र व कीमत होती है उनके नज़दीक। एक बरमहल सही लफ्ज़ का इंतखाब कलाम में जान डाल देता है। मखलूत ज़ुबान में इंतखाब की बहुत गुंजाइश होती है। ज़ौक़ का शार है, देख लेते हैं। ज़ौक़ का एक शेर है। मज़े जो मौत के आशिक बयां कबू करते, मसीह व ख़ज़्र भी मरने की आरज़ू करते। मज़े जो मौत के आशिक बयां कबू करते, मसीह व ख़ज़्र भी मरने की आरज़ू करते। इस शेर को समझ भी लेते हैं। कह रहे हैं कि अगर आशिक, मौत के जो आशिक हैं, अगर वो अपनी आशिकी बयान करें मौत के बारे में कि जो मज़ा है मौत का, तो मसीह बोल रहे हैं ईसा अलैहिस्सलाम को। ईसा अलैहिस्सलाम के बारे में हमको पता है
کہ ان کا انتقال نہیں ہوا ہے، وہ زندہ اٹھا لیے گئے تھے، اور خضر علیہ السلام کے بارے میں مشہور ہے کہ وہ زندہ ہیں۔ تو کہہ رہے ہیں کہ اگر عاشق اپنی عاشق موت کے جو مزہ ہے اس کو اگر بیان کریں تو عیسیٰ علیہ السلام اور خضر علیہ السلام بھی مرنے کی آرزو کرتے۔ خاصا شعر ہے مگر کوئی خاص بات نہیں ہے اس میں۔ تو میر تقی میر اسی مضمون کو یوں ادا کرتے ہیں: لذت سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، کب خضر و مسیحا نے مرنے کا مزہ جانا۔ لذت سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، کب خضر و مسیحا نے مرنے کا مزہ جانا۔ یہاں کھپا جانا، دیکھیے کھپا جانا کے لفظ نے کیا کام کیا ہے، کوئی دوسرا لفظ رکھ کر دیکھیے یہ بات نہیں آئے گی۔ اسی شعر میں لذت اور مزہ دو مترادف لفظ ہیں، اگر ایک ہی لفظ دونوں جگہ استعمال ہوتا تو شعر سست اور بے مزہ ہو جاتا۔ یہاں دیکھیے مترادف الفاظ آئے ہیں، کھپا جانا، کوئی دوسرا لفظ رکھ کر دیکھیے یہ بات نہیں آئے گی۔ کھپا جانا مطلب لذت سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، یعنی کچھ کمی رہنا۔ اور دوسرا اسی شعر میں لذت اور مزہ دو مترادف لفظ ہیں۔ دیکھیے سب سے پہلے شعر میں سب سے پہلا لفظ جو ہے لذت، اور دوسرے مصرعے میں جو تیسرے نمبر کا جو لفظ ہے آخر سے مزہ جو ہے، لذت مزہ دونوں کے معنی ایک جیسے ہیں۔ تو اسی شعر میں لذت اور مزہ دو مترادف لفظ ہیں، ایک ہی لفظ دونوں جگہ استعمال ہوتا تو شعر سست اور بے مزہ ہو جاتا۔ اگر ہم یہ کہتے لذت سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، کب خضر و مسیحا نے مرنے کی لذت جانی، اسے شعر میں کچھ جان نہیں آ رہی ہے۔ یا پھر مزہ سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، کب خضر و مسیحا نے مرنے کا مزہ جانا، یہ بھی تھوڑا پھیکا پن دکھ رہا ہے۔ آگے دیکھیے، محبت ہے یا کوئی جی کا ہے روگ، صدا میں تو رہتا ہوں بیمار سا۔ محبت ہے یا کوئی جی کا ہے روگ، صدا میں تو رہتا ہوں بیمار سا۔ ہماری زبان میں مرض، بیماری، روگ، عارضہ مترادف ہیں، لیکن ایک سچا شاعر یا ادیب خوب سمجھتا ہے کہ کون سا لفظ کہاں استعمال کرنا چاہیے۔ اسی شعر میں جی کے ساتھ روگ کی جگہ مرض یا بیمار یہ لطف نہ دے گا۔ یہاں پر دیکھیے آپ، محبت ہے یا کوئی جی کا ہے مرض، صدا میں تو رہتا ہوں بیمار سا، تھوڑا بھدا بنا جا رہا ہے۔ تو اس چیز کو میں اور آپ نہیں سمجھ سکتے، یہ ایک شاعر ہی سمجھ سکتا ہے۔ جب وہ شعر لکھتا ہے تب یہ ایک شاعر ہی بہت اچھی طرح سے سمجھ سکتا ہے کہ کون سے لفظ کو کس جگہ لانا ہے۔ تو اس میں آپ کو مترادف الفاظ بتائے گئے ہیں، اس لیے اردو ایک مخلوط زبان جو ہے تو یہ ایک عیب نہیں ہے، بلکہ یہ ایک اچھائی ہے۔ تو بس آج یہیں تک ختم کرتے ہیں، سبق ہمارا تھوڑا بڑا ہے تو اس لیے انشاءاللہ اس کے 2 پارٹ اور بنیں گے۔ کل بھی ہماری کلاس ہے، کل میں آپ کو 1 پارٹ اس کا بھیج دوں گی انشاءاللہ۔ تو اچھی طرح سے یہ جو شعر ہیں یہ آپ کو یاد کر لینے ہیں بہت اچھی طرح سے۔ مزے جو موت کے عاشق بیاں کبو کرتے، مسیح و خضر بھی مرنے کی آرزو کرتے۔ لذت سے نہیں خالی جانوں کا کھپا جانا، کب خضر و مسیحا نے مرنے کا مزہ جانا۔ محبت ہے یا کوئی جی کا ہے روگ، صدا میں تو رہتا ہوں بیمار سا۔ تو یہ شعر آپ کو یاد کر لینا ہے، اور انشاءاللہ اس کے سوال جواب میں آپ کو بھیج دوں گی۔ تب تک کے لیے اللہ حافظ، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔